जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त शिवनंदन सारथी, आप मन देखत है SN सारथी चैनल। तो आज हमन कांसा गांव आए हन, यहाँ एक फिल्म के शूटिंग होए रिहिस करके सुने हन। तो गांव वाला मन से जानथन कि वो फिल्म के शूटिंग होए रिहिस, कैसे होए रिहिस तेला है। भैया, आप मन के गांव कांसा में एक फिल्म के शूटिंग होए रिहिस, तेकर बारे में जानकारी लेबो। पहले अपन नाम बता दो। मंत्री दास महंत। अच्छा, तो आप मन के गांव में एक फिल्म शूटिंग होए रिहिस शायद, तो सुने हन का देवा। हाँ। तो कैसे वो फिल्म के बारे में कुछ? हाँ, फिल्म तो अच्छा लागी, शूटिंग तो अच्छा लागी। शूटिंग अच्छा चली। हाँ, हाँ, सामाजिक संदेश के बारे में। तो वो सामाजिक संदेश करके फिल्म है, तो ओकर ट्रेलर आ गे हे शायद। हाँ, देखे तो हन, अच्छा तो लागत हे। ट्रेलर ह अच्छा लागत हे का देवा? हाँ। अच्छा, तो वह के दिन ले शूटिंग चलिस हे लगभग? 3 दिन ले तो यहाँ चलिस हे। अच्छा, 3 दिन ले चलिस हे का देवा? हाँ। तो गांव वाला मन के, आप मन के पूरा सहयोग रहिस हे ओमे? हाँ, रहिस हे। अच्छा, तो अभी ये जो डायरेक्टर है, ये निर्माता है, ये मन कहाँ के होही? अभी वो मन के इंटरव्यू ले रहे थे ना हमन। अब पता नहीं अब कहाँ होही। हाँ, कहाँ के नहीं जान पात हा। नहीं जान पा। निर्माता निर्देशक मन ला। हाँ, बीच आसपास के डभरा, कटेकोनी। अच्छा, वही आसपास हाँ, के। यदि मालखर उधर से भी। त अच्छा रहिस का देवा फिल्म? हाँ, अच्छा रहिस। शूटिंग अच्छा चलत रहिस। त ठीक है, त लेवा भैया, तो जय जोहार, आप मन के संग बीच में हमन कांसा गांव आए रहेन, अउ आप एमन बतावत हैं कि सामाजिक संदेश तो बहुत बढ़िया फिल्म शूटिंग चलिस हे कहत हैं। तो अभी जाके निर्माता निर्देशक ला हमन खोजथन और ओमन हू मन के इंटरव्यू लेबो और देखबो कि वो फिल्म ह कब तक आही। अभी ट्रेलर तो आ गे हे कहत हे मन, तो कब तक आही वो पूरा फिल्म ह, तेला देखथन। कैमरामैन पंकज।